कहा बोली चल सूरज भगवान आ गइल। बस 2 मिनट रुकी और अगला दियाई बस एगो सेल्फिया ले लेवे दी। भाई बड़ो कैमरा में फिल्मी दुनिया में जाइबे अरे चल तानी रुकी बस हो गई चल रे ओफो सब लोग देख और चल रे सैया धरी कल सुपवा हाथ में सेल्फी लेबो हम छठी माई के साथ में। अच्छा तुझे बाद में हुई सेल्फी ले आई मारे सैया धरी कल सुपवा हाथ में सेल्फी लेबो हम छठी माई के साथ में। सेल्फी खींचत कदी हलू रातिया से दिन सेल्फी खींचत कदी हलू रातिया से दिन दया बका बया रख दे पूरे धनी फुट गइल देखा किरीन अब का बया रख दे पूरे धनी फुट गइल देखा किरीन। बोला बोला छठी मैया की। साल भपाइली छठी माई रउओ है नहाई फोटो खिंचाई नहीं तो पूजा करे वेल बड़ी की तरह से सेल्फी खिंचवे वेल बड़ी संगही के आई सभे केहू चल गई घाटवा से घरे तोहरा तसेला फीले हला से ये जान मन नहीं भरे तू तोले के मोबाइल खाली कर एक दो तीन दया बता बया रख दे पूरे धनी फुट गइल देखा के रे दया बता बया रख दे पूरे धनी फुट गइल देखा के रे। चल रहो ना बिना मतलब के परेशान बानी लइका रवा थई घरे चल बे तू सुतल होई अभी। खेसारी माई के महिमा महान हो सोशल मीडिया पर करम हम बखान हो। अच्छा सोशल मीडिया पर ही पूजवा का हो इहो होई यादो राजा सोनू को हतारे तोहरा से बतिया फेसबुक व्हाट्सएप से गोरी हटाला अपन तू ध्यान जाने अनजाने में फेर से क्रिएट करला कवनो सीन दया बता बया रख दे बूल धनी फुट गइल देखा के रे दया बता बया रख दे बूल धनी फुट गइल देखा के रे। चल जल्दी घरे रिक्शा रोत होई सेल्फी खींचत